टाइम भी घणा ही हो गया। नैना। भाई, कितनी देर कर दी तने? टाइम देखिए एक बार। के हो गया? 10 ए तो बजे हैं बेबे। तो बस भी लिकड़ गई, कॉलेज में क्यूकर जाऊंगी? आज टेम्पो में चली जाइए, तन तो बेरा है, खेत का काम था। भाई, टेम्पो वाला दूर तै आ रहा है, अर तू जल्दी नहीं आ सकता? तने बेरा है, मैंने रोटी, सब्जी, झाड़ू, पोछा, सारा काम कर दिया। ठीक सै, कोई आट कोनी, ईब चली जाइए। नू सोचूं थी तू छोड़ आवे, टाइम तक तो पहुंच जाऊंगा आज। मैं कर तो छोड़ आऊं, मोटरसाइकिल तो मैं खेत में ही छोड़ आया। वो मजदूर नू बोल्या, लावणी का लाग रहे हाँ, पाणी पूणी ल्याणा पड़ जा, किमी काम आ जाएगा, आड़े छोड़ जा। भाई, फिर तू कहवे तो था मन्ने पिछली साल कि तेरी एक्टिवा कढ़वाऊंगा, कढ़वा दे इब। देखिए, मैं कितनी दुखी होई रहूं हूँ। ठीक सै, तू चिंता ना करे, इब काल एक रिश्ता आले की बात चला राखी है, वो गुट्ठी देवेगा, नू कह देवां, भाई गुट्ठी ना देवे, तू मन्ने रुपये दे दे, उन रुपया की तने स्कूटी दुआ दूंगा। भाई, ये काम अच्छे कोन्या, छोड़ दे, रिश्ते रास्ते में किम्मे ना धरया, बिना बात काल ने किम्मे हो गया ना, तेरा ही नाम खराब होगा। बावली, अपना तो ये धंधा है, नाम के खराब हो था? भतेरे रुपया जा भाई जमींदारी में, जरूरत ना सै, छोड़ दे। कितने एक दिन तू ये रिश्ते करवाता रहेगा? ठीक सै, तू ज्ञान ना देवे, इबे छोटी सै, छोटी बन के रह। इसके सहारा अपना घर चल रहा है, खेती में क्या है, किमी कोनी आंदा। ठीक सै, तू के मेरी माने है? तू तो नू सोचे है, जितनी या कहवे है, सारी फालतू की बात है, एक भी काम की कोन्या। पर देख लिए, तेरा आगे ये बात काम आवेंगी। ठीक सै, ये फालतू की बात करण लाग रही, इब वार कोनी होंदी तने? होवे है वार, वो ऑटो आला ही पीछे छोड़ेगा। कॉलेज में तो घणी दूर रह जाए, पैदल ही जाना पड़ेगा मन्ने तो। ठीक सै, आज चले जाइए। और सुन, रोटी खा लिए भाई, मन्ने नुए धरी पावे है, आज पाई ना देख लिए, पो के जाऊंगी आगे तै। ठीक सै। और सब्जी भी धरी है। आ गया के? हो गया टाइम पूरा? के हो गया? शर्म कर ले किमे माड़ी मोटी सी तेरे पल्ले। तू ताश बजांदा हांडे सै, अर जवान बेटी तेरा बारणे बैठी, किते रिश्ता रास्ता देख ले इसका। तू के सोचे, तन्ने चिंता है? मन्ने बात कर रखी है राजवीर गेली, अर छोरा बतावै था वो। बात ए बात करे जाइए, करिए ना किते। अर रही बात ताशां की, 15 दिन खेल लूंगा, पाछे गेहूं बढ़ जावांगे, कित टाइम लागेगा? किते नहीं गेहूं में भी तू न्याल करे, आखिरी में मशीन ए फिरवानी पड़ेगी। अधवाड़ा को कटने तेरा तो 10 दिन में। मशीन ना भूल जा, ना तो डीजल ना पेट्रोल, सब किमे खत्म हो गया, तन्ने भी गेली लागना पड़ेगा। तू तेल की बात करे है, आड़ा सिलेंडर खत्म हो गया, मेरे तो दीदे फूट गए धुम्मे में। जे तेरे ते कहूं था ना, बिटोड़ा ना बेचे, लोभ में डूब गई। फिर मन्ने भी दो पीसे का लालच करे था, मखा ले और पाथ लेंगे, ई बना सको से, जाडा का टाइम आ जाएगा। तो ही पाथने शुरू कर दे। तू ना ले गोसा तो रोटी पाऊंगी के? अरे सिरसम पड़ी है खेत में, वो काट ल्याऊंगा। जा तो ले, एक बार रोटी ल्याके दे मन्ने, आज दलिया भी रांधना हमें इसका। आंधी है, काम गिणा देगी बस। तो आगे नो ले। वो राजवीर आओगा, बात करूंगा रिश्ता वाली। तन्ने बहाने चाहिए, लंगवाड़ा तू। तू ले आइए बाड़ा में गए। कित गया? अरे ओए, मेरा शैम्पू का डब्बा पाया? मन्ने मिले ना रे, भीतर भी देख लिया, आड़े भी देख लिया। वो तो खाली हो गया बेबे, अर मन्ने गली में बगा दिया, ठा ल्याई बे। खाली हो गया? अरे मैं एक हफ्ते पहला तो लेके आई हूँ, नू क्यूकर खाली हो गया? मन्ने तो सिर्फ तीन बै सिर धोया उसते। वो थोड़ा सा बच रहा था बेबे, वो मन्ने लगा लिया। थोड़ा सा बच रहा था? तीसरे से हर बार मेरी शैम्पू की बोतल खाली करके बाहर बगा दे है। क्या करूं बेबे, सर मन्ने फ्रांस हो रहा था अर खाज माचे थी, मैं कदे तड़के डेरे पे आ जाऊं, जद नहा लिया मैं तो उसके लिए। तो अपने डेरे ना मारने खातर अपनी शैम्पू की बोतल न्यारी ले आया कर। मैं बताऊं, बाबू इतनी मुश्किल ते तो मन्ने दवावे है, और फिर तू हर हफ्ते उन्हें खत्म करके धर दे। दिखा बाबू की लाडली, तन्ने तो चीज दुआ दे, मन्ने दुआ कोई। मैं कह दूं तन्ने, लत्ते धोने वाला साबन लगा ले, उसका गेली नहा ले। अलमारी के भीतर ताले में धरूंगी आज के बाद। अपने सारे शैम्पू और कंडीशनर आने सारे खत्म करके गेर दे है। बेरा ना इसके न्यारे बाल है, गंजा होया। बावली हो रही है के बेबे, गंजा कोनी हूँ। जब घर तै नहा धो के जाऊँ गाल में को, बिचली मांग नू पाड़ के जाऊँ सलमान खान की ढाल। अलगे टोरा बना संदीप चोटियाला का। मैं नू कहूँ, गंजा कर दूंगी आड़े, समझ गया? आज के बाद मेरे लखा तू बन ले शाहरुख खान, पर मेरी चीजों का जो हाथ ला दिया ना, खूंटी पे टांग दूंगी, तारूंगी नहीं शाम तई। बावली हो रही है के, घर में जो चीज होगी ना, नहाऊं भी मैं और खाऊं भी मैं। ये बताऊंगी बाबू ते। बाबू ने क्या बताओगी? बाबू ती कह दूंगा, इस खातर ले ला रे, मैं कोनी तेरा छोरा। तो फिर वो छोरिया का है, तेरे के बाल बढ़ाने हैं? फिर बाल तो एक से हैं, बढ़ाने मन्ने भी हैं। बाजर दे, चल कुतड़ा। हाथ ना ला दिए मेरी चीजा का आगे। माँ। हाँ। इस घर में यो के चल रहा है? के चाल गया? मैं काम कोनी करदा, या इस घर में मन्नै जन्म कोनी ले रखा, बेगाना हूँ मैं? क्यां तै इतना गरम हो रहा है भाई? कोई ततैया लड़ गया के बहरड़ लड़गी तेरै? तेरी वा लाडली छोरी लड़गी, सारे बाल पाट दिए सर के। किमे बात भी होई होगी। माँ, बात के थी, मैं नहाया था सवेरे। हाँ। और फ्रेश हो रहा था, उसका शैम्पू लगा लिया, उस पर रोना पीटना पड़ रहा है। भाई, वा तेरा बाबू नै सर पर बैठा रखी है, अर मैं धमकाऊंगी ना, फेर वा करेगी आडा बांगा मुंह। उ तेरे बाप नै आ लेण दे। बाबू ती कह दूं, यो सामान लेणा ना, कोनी लेणा, घर में सै, वो लगा। और वा कह दे के वा बात काला पाणी तो लेणा पड़े, उस खातर जरूर ले आऊंगा। घणी लाडली सै बेटा उसकी, उसका खातर तो मन्नै छेत दे सै। माँ, छोरी की जात सै, इतनी सर पै नहीं बैठाणी चाहिए, ठीक है? हंगा बिगाड़ा ना रहा, दूसरा घर नै भी जाणा है। कोई बात ना, मैं समझा दूंगी उसनै, घणा छो मना होवै। अर तू सींग ना उलझाया कर उसका गेल्या, कदे इतना गेर का गोड्डे तले अर तोड़ करेगी। बड्डी है, ज्यादा शर्म करे हूँ। हाँ। छोटी होंदी ना, दो मारूं थप्पड़, कान ची ची करे रे। कम तू भी कोन्या, बराबर लड़ै सै उसकै, बुआ कै। अच्छा, मेरे ती सुणाई जा और मैं बोलूँ नहीं, खड़े खड़े सुणूंगा। ठीक तो भी सही है। ठीक सै भाई, दोनों बाहण भाई थम आपे उलझे जाया करो, मेरे ती ना कह्या करो, मेरा ना दिमाग खराब करो भाई। न्यूं तो तेरा बाप कर रहा, अर न्यूं थम, जीणा हराम कर रख्या मेरा तो थमने। सुण राजवीर, बणी के बात? बण गई, जब्बे तो आया हूँ चाचा आड़ै। छोरा कंपनी में लाग रहा है अर बढ़िया तनख्वाह है। एक बार जाके ना घर बार देख आइयो अगले का। घर बार तो देख आवांगे, अपणे आली बता दी के? मेरे एक के छोरी है। थम चिंता ना करो चाचा, मन्नै सारी बात बता दी, पर एक बात और बताणा चाहूँ हूँ, छोरे का माँ बाप कोनी, एकला ए है। भाई, या तो भगवान की मर्जी है, किसनै किस तरह रखेगा। छोरे में ऐब नहीं होणा चाहिए, क्यों काल नै किमे बात हो जाएगी तो हम किसके धोरै जावांगे भाई? ऐब तो न्यू मान ले, बीड़ी का भी कोनी छोरे में। अर चिंता ना करो, सारे काम बढ़िया होंगे। मन्नै रिश्ता देख्या ना, पर थम एक चीज ना भूल जियो, गुट्ठी आली। या बात तेरे ती पहला ही खोल ली थी मन्नै, सुथरा रिश्ता करा दे, तेरी गुट्ठी पहला ले लिए। बस तो फिर न्यू सोच लियो, यो रिश्ता तो हो ही गया। ठीक सै, तू एक काम कर ले, पहला उन्हें बुला ले ना आड़ै, फिर वो छोरा एकला हो गया, कोई रिश्तेदार कोनी के उसका? रिश्तेदार तो चाचा आजकल कौन किसकी मानै है। थम एक काम करियो, बेबे नै लेके भिवानी आ जाइयो, मैं छोरे नै बुला लूंगा, दोनों एक दूसरे नै देख लेंगे, पसंद आ गए तो रिश्ता पक्का। या बात सही कही राजवीर, मैं भी न्यूए चाहूँ था, छोरा छोरी एक दूसरे नै देख ले। कद चालां फिर? ऐतवार नै आ जियो, उसकी छुट्टी रहवै ऐतवार की। ठीक सै, तो ऐतवार नै मैं उरै तै आ जाऊंगा, तू छोरे नै बुला लिए। ठीक सै चाचा। चाय पाणी बनवाऊं? ना, बस थारी ही पीवां। चलो, यो भी सुथरा काम हो जाएगा। के बात, इतनी देर तै मैं खड़ी, मुंह का बोल कोनी के? बोल कोनी सकते? छो में भी ना आऊं के यार, 1 घंटा बाट देखण लाग रहा हूँ। तो फिर न्यू तो देख लियो, घर में मन्नै सारा काम करके आणा पड़ै है, अर फिर ऊपर तै भाई जब खेत में तै आ जाओ जब लिकड़ना पड़ै है, मन्नै सारी सोचणी पड़ै है। थारा के है, तम तो आ जाओ बाइक ठा कै नै। तू तेरे बारे में सोचै है यार, मेरे बारे में भी सोच ले। काम हमनै भी हो है, और जब तेरी बात आवै ना, मैं सारे काम छोड़ आऊँ हूँ यार, तेरे तै प्यार इतना करूँ हूँ मैं। प्यार तो मैं भी तेरे तै करूँ हूँ, पर यार मैं के करूँ, मैं भी तो मजबूर हूँ, और तो कोई है कोनी घर में। अर सॉरी, आगे तै ना मैं टाइम पै आ जाया करूँगी, तन्नै बाट ना दिखाऊं। तेरे आई गेड़ा की ये रहे हैं यार। तो लास्ट बार ए बस, आज, आज माफ कर दे, आगे गलती ना करूँ इसी, ठीक है? ठीक सै। चलो तो। चल। देख काजल, मेरा माँ बाप तो है कोनी, तन्नै ही संभालना सब किमे। थम चिंता मत ना करो, मेरे माँ बाप थे अर उननै मेरे तै पूरे संस्कार दे राखे हैं। अपणे घर घरोली क्यूकर संभाला करैं, आगे जाके के करणा है अर के नहीं करणा। थमनै कदे न्यू भी ना फील होण द्यूं अक थारे माँ बाप कोनी। बस या ही उम्मीद है मन्नै तेरे तै कि तू कोई शिकायत का मौका ना दे, क्योंकि बाबू तै मेरी बात हुई थी तो उननै ही बताई थी, आप में संस्कार कूट कूट के भरे होड़े हैं। हाँ शाणा, इन चीज़ां की थम टेंशन भी मत ना लियो। अर मैं न्यू कहूँ थी, वा जो बुआ आ रही थी, वा कद गई? मेरे तै तो बता के भी ना गई। जब मन्नै बताती तो मैं सूट साट बांध देती। इब ब्याह में मैं तो बिचली रही, क्यों कोई था कोनी आड़ै, रस्म भी मन्नै तो सारी आपे करी है। अचानक फोन आ गया उसका, जाणा पड़्या। उसका जो भी तिल तागा का है ना, वो पाछै ही करणा पड़ेगा। चलो ठीक सै, बता दियो मन्नै, उनका सामान सारा पैक करके धर राख्या है, मिठाई भी अर सूट भी, तो पुचवा दियो, आप जाओ तो आप दे आइयो। ठीक सै, एक वो सुनील आ रहा है, उसतै मिल के आऊँ मैं। ठीक सै, अर मन्नै मेरे घरां भी जाणा है मिलाई पै। तो तड़कै चालां फिर। ठीक सै। 11 बज गए, ना तो चूल्हा में आग बाली, अर उदास सी बैठी है, के बात, तबीयत खराब है? कित तबीयत खराब कोनी। फिर रोटी पाणी का कर ले रे। के करूं स्याणा, छोरी जाए पीछे मेरा तो क्याहें नहीं जी ना करदा, घर खाली खाली हो गया। काजल रहा करदी ना, घर में न्यू लाग्या करदा जणु मेरा तो घणा ही परिवार सै। राजे महाराजे की भी छोरी घर में कोनी रही, उननै ब्याहणी थ्याणी पड़ी है। के बात करे है, मन तो लाणा ही पड़ेगा। न्यू तो देख ना, भगवान ने के रीति रिवाज बणा राखी है ये। बेटी ने पाळां सां, पलोसां सां, अर बिना ए देखे अणजाण घर में दे द्यां उनका धड़ में, वो चाहे क्यूकरे राखो अर क्यूकरे ना राखो। अर पाछे उनका इसा मन हो जा है, पीहर ने भूल ज्या है, बुलाया तो भी ना आंदी। अरे सब मोह माया है अर प्रकृति है ना, इसका चक्कर न्यू चालै है। इसे हिसाब से रहना चाहिए आदमी ने। बेटी माँ बाप का घर ना रहवै, जब पां में कांडा लाग जा ना, जब भी माँ बाप का दुख होवै है, और अगले चाहे मार के गेर द्यो। तो अपनी बेटी ने के दुख सै, दाऊ मौज मारै है। या चिंता मन तै काढ दे, अर छोरी जमा खुश सै। बढ़िया, खुश रहोगी तो अच्छी बात है, ना तो पकड़ा दिया जेवड़ा डांगर पशु की ढाळ दूसरे तै ही। बोल, तू कोनी आ रही तेरे माँ बापां ने छोड़ के आड़े? मैं बेशक आ रही हूँ स्याणा, मेरी बेटी जाए पीछे मेरा कति जी नहीं लाग रहा घर में। यो माँ आला प्यार है ना, यो दुखी कर रहा है। रहना पड़ेगा। रहना तो पड़ेगा, पर कई दिन में आदत पड़ेगी। ये भी न्यू रह जा है जणु आड़े हांडै की तोड़े आंगण में के डाकणे। तू तो रो के दिखा दे है, मैं किसा घर रहूं, याद तो मन्ने भी घणी आवै है। दोनों बाहण भाई लड़े जांदे, वो उसका मारदा अर वो उसका मारदा। अर इब देखण तै भी तरसैंगे दोनों एक दूसरे ने। ठीक सै। संदीप कड़ै गया है? मन्ने कोनी बेरा कड़ै जा रहा है। इसका ठिकाणा पावै ना निकम्मा का, यो भी उसे का काबू आया करदा। वा लिया करदी ने इसने दे रपटा। वो भी तेरा ए जाम सै, उसका भी बाहण बिना जी कोन लागदा, घर ने कोन बड़दा, कदे निन्ने, कदे निन्ने। सही कहा, वा जाए पीछे घर में ना बड़दा, उसने भी खाली खाली लागे है। आदत सी आंदे एड़े मारया करदा उसका गेल। आदत परदेसी पड़ेगी। संदीप का ब्याह हो जा, बहू आ जा, जिब जाके वा कमी पूरी होगी। के करां, के थोड़ी बण्या तो कोनी, सोच तो न्यू राखी थी। राजवीर ते बात करांगे, वो रिश्ते करवावै है। ये बात, अरे एक बार फोन कर ले छोरी धोरै, देखां ठीक सै के ना। सवेरे तो बात करी थी, इब घंटा घंटा में बात करवाऊं तेरी। फिर बेला आवै है बात करते हैं भी। तो सासरे बैठी है वा, सौ काम सै उसने। ठीक सै। हे भगवान। काजल। हाँ जी। रोटी घाल दे मेरे। रोटी घाल दूं? पी रहे हो? पी रहा मतलब? ड्रिंक कर रखी है आपने? फिर ये तो मेरा रोज का काम है यार, दोस्तां में बैठा हाँ, थोड़ी बहुत ले ल्यां। रोज का काम है, पर मेरे बाबू ते तो आप न्यू कहो थे कि आप दारू, सिगरेट, बीड़ी इनका तो हाथ भी ना लगाते। हाँ तो बावली, बात इसी है, मेरा ब्याह कोनी होया था, ज्यां तै यो काम करना पड़ा। तो फिर या बात तो गलत है ना, थमने पहला बतानी चाहिए थी मेरे बाप तै। म्हारे घर में तो किसी के तमाकू का भी ऐब कोन्या, अर थम पियो दारू, मेरे पे ना उठै ये चीज। कान में तै ना लिकड़ै, बहुत शोर शराबा हुआ, समझ गई? मैं ना ओट सकती ये चीज। जे आज के बाद इस घर में दारू पी के बड़ गया ना, मैं नहीं रहूंगी इस घर में। वॉल्यूम घटा के बात कर। क्यों घटा के बात कर वॉल्यूम? मैं कहन लाग रहा हूँ तने। तो थम तो कह रहे के? के कहूँ तने मैं? चुपचाप जिस तरह मैं राखूँ ना, उस तरह रहना पड़ेगा तने, समझ गई? काल दी तो तुम मेरे तै न्यू कहो थे, अक तू है सब के, हम तन्ने घर संभालना, इतनी शाणी शाणी बात करो थे, आज थम पी के आ गए। तो घर संभालन की कही थी, घर संभाल ले, कौन रोकै है तने? थारा ब्याह होए ना ढंग से 3 दिन भी ना होए हैं, अर इब ते पहला यो रंग दिखाण लागे। बहुत गलत बात सै या, अपने घर ने खो के बैठ लोगे, अच्छी चीज कोन्या नशा। ए, तू समझाओगी के मन्ने? नशा अच्छी चीज सै के बुरी है? मेरे मन में जो आओगा, मैं वो करूँगा। माँ बाप तो हैं कोन्या, मैं ही हूँ जो हूँ। इब जब मैं ही थमने नहीं बताऊंगी, तो और कौन के बताओगा? मैं उसी बीरबानी कोन्या अक थोड़ी बात होते बाहर जाकर हुक्के मारण लाग जाऊं, सारे मोहल्ले ने बता दूं, पर मैं हाथ जोड़ूं। आराम तै भी बोल सके ना। आराम तै तो बोलण लाग रही हूँ, मत पियो दारू, या घर का नाश कर देगी। ठीक है, तू कह तड़के तक कोनी पीवांगे, ठीक है? जा, रोटी घाल दे मेरे, भूख लाग रही। क्रेशर रुलदा हांडै सारा। अर संदीप तै न्यू कही थी ढक देगा इसने। बाबू। तेरे तै न्यू कही थी ढक दिए इन पे, न्यू का न्यू पड़्या है यो। इस काम ने तो छोड़ दे, कान खोल के मेरी बात सुन ले। के कहेगा तू? वा काजल रोवै थी फोन पे, इसा घर में ब्याह दी के? काजल रोवै थी? हाँ। घर में के कमी थी भाई? ओ बेवड़ा सै, मारपीट राखण लाग रह्या। बेवड़ा? और तेरे ती कही थी तसल्ली कर ले सही ढाल, पर ना, राजबीर की तसल्ली मानी तने तो। तो सारी जिम्मेदारी ली थी राजबीर ने, और छोरा जब उड़ै भ्याणी मिला था, दाऊ बढ़िया बात करे था। बाबू, ये बिचौलिया हो ना, ये झूठे हो हैं, ठीक सै। इनने काम सै सिर्फ ब्याह करवा दिया, आगे की कोनी सोचे। जिद्दे वो न्यू करै था, मेरी गुट्ठी पहला, गुट्ठी पहला। इन्हें तो यो ही लोभ हुआ है, के गुट्ठी मिल जाओ, के रुपया मिल जाओ, साला के को मरो और के जियो, बाबा आवा ताड़ी बाजे। फिर काजल ने भी कदे मेरा का जिक्र नहीं करा इस बात का। उसने तो आज मेरे आगे मुंह माथा फूक्या है, नहीं रोजाना बात मैं करण लाग रह्या, मेरे आगे कोनी कही। अर बात कर लिए बाबू, नहीं छोरी ने लिया अपने घर ने, न्यू दुखी कोनी देखी जावे। डिम्पल तै तो पाछे बात करूंगा, पहला राजवीर ने पकड़ूंगा। इब पकड़ी जा बाबू उसने, मेरी बाहण की तो जिंदगी बर्बाद होगी। गाम गुआंढ में किते रिश्तेदारियां में तसल्ली कर रे, आंख मीच के तने रिश्ता कर दिया, उसके ऊपर विश्वास करके ना मैं जाण दिया किते, ना तन्ने कोनी जाणा, बड्डा स्याणा मैं सूं। संदीप, गलती होगी, इब इस बात का समाधान करना है। समाधान कर ले तो, न्यू छोरी दुखी कोनी देखी जावै बाबू। इतनी रोवै थी फोन पे, बात भी कोनी हो थी, रोण की आवाज घणी आवै थी। तू चिंता ना करे, इब मैं राजवीर धोरे जाऊं हूँ। इतना तकाजा ना करे बाबू जाण का, पहली मैं जाऊंगा काजल के और सारी बातां की जानकारी लेके आऊंगा और फिर तन्ने बताऊंगा। ठीक सै, दाऊ समझा दिए, मानना तो, और नहीं तो छोरी ने अपने घर ने ले आइए। टेंशन ना ले बाबू, वो काम मेरा सै। हाँ बेबे, बता, के बात सै? बात तो भाई वै ए सै सारी, जो तेरे तै बताई थी। यो बैठा तेरे धोरै, पूछ ले, इब क्यां तै पी के आवै है रोज की रोज। ये अच्छी बात है जी, पीणा, इतनी महंगाई में ना घर चलाणा मुश्किल हो जाए है, अर तम दारू पियो हो। अर ऊपर तै फिर मेरे पै हाथ भी ठा दे है, जब मैं न्यू कह दूं अक पियो ना, घर देख ल्यो। ये फालतू की बात ना करे, अर बात सुन, ना तो तेरे पर पी लेंदा, ना तेरे बाप पे, अपने दम पे पीऊँ हूँ। पियो तो अपने दम पे है, पर लोग भी गाल देवे हैं, देख गंदा पी के कुकर चाल्ला गाला में को। पीवे तो थारी बेइज्जती है, म्हारी कोनी। पीवे तो सारे ही अपने दम पे हैं जी, कोई दूसरे के घरां तै ना पीता, पर या दारू इतनी अच्छी चीज कोन्या, अपना घर उजाड़ के बैठ जाओगे। मेरी खातर जहर कोनी हो, अमृत सै, समझ गई? अर मैं तो पीऊंगा। फिर घणा अमृत अच्छा भी ना होता। शरीर में नुकसान हो जाएगा। तोला ए स्वर्ग में पहुंच लेगा। पहुंच जाऊंगा जद की जद देखूंगा, ठीक? ये फालतू की डोंडरे ना करके दिखावे। फिर मैं किस तै लागूंगी, जब थम ए इतने तोली कर रहे हो तो पहुंचण की स्वर्ग में? तने बुलाया क्यां खातर, नू बता पहले तो। के बात जी, मेरी बाहण सै, आऊंगा फोन करके जदे, अर न्यू देखी जा के दुखी। फिर फोन करके कोनी आ सका था, हैं? जब मेरी बाहण ने फोन कर दिया तो थारे धोरे के जरूरत सै? अरे यार दारू छोड़ दो, सही कहूँ हूँ मैं। ये फालतू की बात ना करे, समझ गया? सारी चीज थमने तो फालतू की लागे है, नू घर कोन्या बस्या करे जब। ये चीज तो समझनी पड़ेगी। आज मेरा भाई आया है, कल मैं अपने बाप ने भी बुलाऊंगी, जे नुए चालता रहा तो। इतनी ना बोले, तू खरीद के ले रखी है, समझ गई? खरीद के ले रखी हूँ? थारा दिमाग तो ठीक सै ना, बाळां गेला उड़ गया? या बात मेरे तै नहीं, जिसने रिश्ता करवाया था ना, उस तै पूछिए, रपिये 50,000 दे रखे हैं। के बकवास करण लाग रहे हो थम? किस तै दे दिए 50,000? म्हारे धोरे तो कोई चवन्नी ना आई। राजवीर तै पूछिए। बात सुनो जी, हमने म्हारी बाहण ब्याही थी, बेची कोनी थी, न्यू मलियामेट करण लाग रहे, ठीक सै? क्यां का मलियामेट कर दिया? दाऊं ऐश तै तो घर में रह है और दाऊं रोटी खावे है। बहुत बोल लिए हो, इतना बोलना अच्छा कोन्या होता माणस का। म्हारी गेला बात करते, मेरे बाप गेला बात करते, रपिये देण को कौन सा मतलब होया? म्हारे खानदान में ये चीज कोन्या चाले। तेरे ते कई बार समझा रख्या, आराम तै बात करया कर, ना समझ गई? वो हाल करूंगा जो परसों करया था। हो रहा है, बहुत देख लिया अर बहुत सह लिया हाल। मने ना बेरा था अक यो सलूक न्यू करया जा रहा अक मैं बेची ओड़ी हूँ। बात सुनो जी, इब बहम में ना रह जियो, इब हाथ नहीं लगा दोगे, बटेऊ की भतेरी शर्म कर ली है। अरे इसके गेली तू भी पिटेगा, समझ गया? फालतू ना बोल रहा है। बावला हो रहा है के? पिटे तू गाई बे, सुथरे ढाल रह ले, बटेऊ की इज्जत करा। हाँ। रहण दे भाई, कोई जरूरत कोनी बार बार बहस के आगे बीन बजाण में, अपना ही नुकसान है, इसका कोई फायदा कोनी होवे। कोई बात कोनी बेबे, यो भित्तां तै टक्कर मार लेगा। तू बैग ठा अर घर नै चाल। कित लेके जागा? अपने घरां जाऊंगी। चली जा फिर, मेरै के दिक्कत सै? बस तो फिर ना दिक्कत है तो कोए ए खाइए अपनी। आज ती जो इतनी शर्म राख रही थी, थारी शर्म करूं थी, थमने थारे हाथां तरवा दी। मेरे तै मतना कहियो इब। फिर क्यां नै राखां शर्म? चालदी बण आड़ै तै, मैं अगले तै बात करूंगा जिसतै रुपये दे रखे हैं। मेरे भावें किसे तै बात कर, मन्नै कोई मतलब कोन्या। चल भाई। चल। इसतै तो आराम तै बात करणा ए बेकार सै। जाओ, जाओ, थारा घर बाट देखै है। हाँ भाई राजवीर, मन्नै तेरा के बिगाड़या था, तन्नै मेरी छोरी की जिंदगी बर्बाद कर दी। मन्नै बर्बाद कर दी? मन्नै के कर दिया? अरे बेवड़े गेली ब्याह करा दिया, और के करेगा इसतै ज्यादा? दारू पीवै वो, मन्नै इस बात का कोनी बेरा था। तन्नै सारी बात का बेरा था, अर इब हमनै बेरा पाट गया। तन्नै 50,000 रुपये म्हारे पै भी ले लिए और उस पै भी ले लिए। तो ताऊ, मेरा तो यो काम सै, अगल्यां पै रपिये लेके ब्याह कराणा। आदमी के मैं बड़ के लिकड़ूं के मैं? अरे कम तै कम नू तो बता सकै था कि अच्छे हैं, बुरे हैं, वो हम देखां, रिश्ता करां चाहे ना करां, तन्नै बहकाए हम। तो मेरी नजर में तो अच्छा ही था, थम देख लियो यार, दाऊ छोरा दिखाया था, घर बार दिखाया था, जब तो नू बोले थम, मेरे तो पसंद है छोरा। तन्नै सपने इसे दिखा दिए अर तेरे पै विश्वास कर लिया मन्नै, गलती मेरी या रहगी। इसमें विश्वास आली के बात सै? छोरा तो ठीक सै, अर मैं समझा दूंगा उसनै। के समझा देगा? संदीप भी जा आया उड़ै, सीधा उल्टे थपेड़े मारण की धमकी दे वो। चिंता ना करै, मैं बात कर लूंगा डिम्पल तै, अर कोई आट कोनी, बस जाएगा घर। राजवीर, तन्नै म्हारे गेल धोखा करया है ना, सुख तू भी ना पावैगा। इसमें सुख आली के बात सै? यो तो कर्मां का खेल हो है, अर थारी छोरी कर्मां में लिख राख्या होगा ना। 70 रिश्ते करवा राखे हैं, सारे के बढ़िया चालै हैं, थारे बेरा ना के गोली लागी। तेरे बरगे बिचौलियां की वजह तै, जो झूठे वादे करै हैं, झांसे दे हैं, के बेरा कितनी छोरियां की जिंदगी बर्बाद होण लाग रही है। तो इसमें मैं के करूं, मेरी के गलती है? तो दुनिया में और काम धंधे घणे हैं, वो कर ले, क्यों लुटवाण लाग रह्या लोगां नै? अच्छा, किसे की आंगली पाधर करणा बुरा काम सै के? हाँ, बुरा है। गलत आदमी गेली रिश्ता जुड़वा देओ थम, दिक्कत है। ठीक सै ताऊ, माथा तो मारै ना, मन्नै जो करणा था ना, वो कर दिया। ठीक सै, म्हारे धोरै सै भी के, रपिये तन्नै अपनी गोज में घाल लिए, इब तो भुंडे लागैंगे। तो गोज में के घाल लिए रपिये? रिश्ता करवाया था उसके लिए, कोई फ्री के लिए हैं मन्नै? रिश्ता कराया था ना, तन्नै जिम्मेदारी ली थी, बोला जिंदगी भर कोई भी दिक्कत कोनी आवै। तो कहण तो लाग रह्या, समझा दूंगा अगले नै, गोली मार दूं इसकै। ठीक सै बेटा, म्हारी आत्मा दुखाई है ना, वो भगवान न्याय करेगा तेरे गेली। कर देगा, भगवान आवैगा उतर के न्याय करण खातर, थारे बरग्यां खातर वो भी। बाबू, मैं कर आया तोड़, अर कदे तड़काण खड़्या होवै अर खंदा द्यो, कोई जरूरत कोनी, जिस तरह आवैगा ना, इस तरह डगर ज्यागा। मन्नै ना बेरा था बाबू, इस ढाल का लिकड़ैगा वो। थम तो नू कहदे छानबीन करी थी मन्नै। ए बेटी, नू लगा ले, तेरे कर्मां में था वो। कर्मां में कोनी था, तन्नै धक्के कर्म फोड़े मेरी बेटी के। नाटी थी मैं? कही थी मैं ढंग तै देख लिए, सोच ले अर विचार ले, किसे तै बूझ ले भाईचारा तै ना। राजवीर भरोसा आला आदमी सै, मेरी छोरी की जिंदगी खराब कर दी तन्नै, के बिगड़ै तेरा? और तो सारी चीज देखी जा माँ, पी कै ना मारै हो रहा थप्पड़े में थप्पड़ा, नू थोड़ी होया करै। जोड़ बजी करके तो देड़ दे। बता, उसका व्यवहार सै के, आगै आग ना पाछै पूला, फेर भी ना टिकण देंदा छोरी नै। अर नू कही है, नू बोल्या, मन्नै तो खरीद राखी है तू 50,000 में। तो इसके फूट गए ना दीदे 50,000 में, अर म्हारे पै भी ले गया, गूठी बनवा गया वो। तो मैं खूब कह के आऊं राजवीर ती, बोला मेरा काम तो आंगली की सीध करणा था। मूसल का मुंह में के भीजै था? वो तो न्यू लूटदा हांडै लोगां नै, गिट गया गूठी नै। माँ। मन्नै ले चाल ना, मैं पाड़ूं उसनै बीच में, मेरी तलाकी नै। आए माँ, उसका के बिगड़्या? जिंदगी खराब होई तो काजल की होई, दाग लाग गया तो अपणा लाग गया। तड़कै दूसरी जगह रिश्ता करांगे, नू कहंगे दूज पर है, ओड़ै कोनी टिकी, तो आगै भी कोनी टिकण देंगे। इस बात का के बेरा सै इसनै? तो वो नू बोला, मैं समझाऊंगा उसनै। हराम का खाणा सीख रहा है वो तो। रिश्ते करवा दे सै, चाहे अच्छे हो चाहे भुंडे हो, रुपये गेट ले सै खानाबदोश। कोनी बेरा था मन्नै, इसा आदमी लिकड़ैगा वो। कोई बात ना बेटी, तेरे कर्मां में लिख राखे थे ये दुख। चिंता ना कर तू, आड़ै रह, कोई जरूरत नहीं है जाण की मेरी तलाकी कै। मेरे कर्मां में क्यों लिख राखे हैं ये दुख? मैं तो जाते उसके कति आवभगत करण लागी थी, जाते नू कह दी थी, बाबू, अक थम कहोगे ना तो ही उठूंगी, थम कहोगे तो ही बैठूंगी, घर तै बाहर भी कोन जाऊं, बस मन्नै दुख ना दियो। ए बेटी, मेरी गलती है सारी, मन्नै आदमी कोनी परखणे आए। तन्नै धक्का देणा था, बोझ हो रही थी तेरे सिर पै। माँ, बाबू नै क्यों छो म्ह आवै है? यो ए सै छो म्ह आण का लायक तो। बेमाता नै इसे लेख लिख राखे थे मेरे, होगे। इब के फायदा है किसे ने दोष इब ना या ब्याही रही अर ना कुंवारी, बैठा ले फेर उल्टी। लोग फेर न्यू कहेंगे हनुमान की छोरी घरां बैठी है, ब्याही ने कै दिन होए सै। तो के बेरा उसकै अक्कल लाग जा, सुधर जा वो। इसे इसे कै ना लाग्या करदी अक्कल, बेवड़े कै। इब भी सड़ा था, जब मैं लेण जा रहा था, ठीक सै। मारै अर बांगड़ ठा कै मेरे साले कै, एक तो टूट रही, दूसरी और तोड़े आवै रही। डट जा ना माँ, कोई तो रुक जाओ, अपने घर में भी क्यों लड़ाई बढ़ाण लाग रहे हो? बढ़ा लिए, मेरा तो माथा खा लिया। अरे माँ, एक काजल ने भी समझा दिए, जब फोन फान करे ना, ताला बंद कर देगी फोन ने भी। इस फोन ने खोसूं इसकै ने। माड़ी चा की घूंट बना दे छोरी खातर जा, मेरा तो सिर पाटण हो रहा है चिंता में। के करूं? स्याणी, या गलती मेरे ते होगी। होगी गलती तेरे ते, भुगत इब। तू ए भुगतेगा। तो कोनी आगे पीछे, कहूँ तो जाके किस ते कहूँ? तो जब कोनी दिखा थी के तने? ये तो इतनी बड़ी बड़ी बात मारता राजवीर। इसका परिवार कोनी आगे पीछे? सच्चाई बात है, परिवार, खानदान सब किमे देखना चाहिए, जब भी अपनी छोरी ब्याहनी चाहिए। किमे ना देख्या तने तो, बस न्यू सोची कि मेरे सर तै भार तार दूं, या बोझ हो रही है मन्ने। मेरे ते उलाहने दे ले तू, मन्ने भुंडी लागे है के काजल? भुंडी कोना लागदी, रोई थी मैं तने, पर तू किसे साला का कह्या मानै जे बने। तने ब्याह जरूर कर लिया, फिर तेरे पीछे ना छोड़ूं। हाँ, सही बात है यार, कॉलेज टाइम तै मन्ने तू बहुत अच्छी लाग्या करदी। अच्छा, फिर ब्याह ना करया मेरे गेले? कोई बात कोनी, ब्याह तो कर्मा का होया करे। अच्छा, फिर का पसंद करूँ और कर्मा का ब्याह हुआ है। ये कौन है? फ्रेंड है मेरी। तो फ्रेंड ने घर ने कौन लेके आया करे? मेरी पर्सनल लाइफ में झांकने की कोशिश ना करे तै। मैं भी थारी गेल हूँ, थारी गेल ब्याह कर राख्या है, मन्ने पूरा हक सै पूछण का। मैं शुरू तै ऐश करदा आया हूँ, ठीक सै, दिमाग खराब ना करे मेरा। पर या तो कोई बात ना है, इसने बुला रहे हो तो बैठक में बिठाओ। तो और की गलत बात है? म्हारा कमरा है यो, और तू मेरी जगह पे बैठी है। तेरा कमरा तो इब बण्या है यो, और इसकी जगह शुरू तै है। पर मेरे ते प्यार करया करते थम तो, या कित तै आगी? इसके बारे में तो मन्ने बेरा भी ना था। प्यार करण का मतलब मैं तेरे पल्लू को बंध्या रहूं? मेरी पर्सनल जिंदगी है या। अगर इस घर में रहना है तो मेरे हिसाब से रहना पड़ेगा। जा इब, दिमाग खराब ना करे। यार, तू मन्ने बहुत अच्छी लग रही है। नैना, के हो गया? रो क्यां तै तू? भाई, मैं तो छोरे खातर तेरे ते भी लड़ी, तू भी मनाया कि मेरा उससे गेल ब्याह करवा दिए। अर वो के वो? बात तो बता मन्ने पूरी। वो तो किसी और छोरी गेल रहवे है और उसने कमरे में बिठावे ल्या ल्या। मैं क्यूकर बर्दाश्त करूं भाई? तो मैं तन्ने नाटू था ने, बेबे ना करे उस गेली ब्याह। मैं देखूंगा तेरी खातर बढ़िया छोरा। होगी ना जिंदगी खराब, जब तो तू ए कोनी मानी। बोले ना, मन्ने तो वो ए छोरा पसंद है। मैं के करती भाई, मेरी आँखां पर तो पट्टी बंध रही थी कि वो मेरे ते बहुत घणा प्यार करे है। मन्ने के बेरा था वो इसा लिकड़्या होगा। तो मैं के करूं, मेरी तो भाण की जिंदगी खराब होगी। अच्छा, आज तन्ने तेरी भाण दिखगी, इसकी जिंदगी दिखगी। अरे मैं भी तो किसे की भाण थी, मेरी भी तो कोई जिंदगी थी। उस दिन ना दिखी तन्ने, तू मन्ने किस कुएं में गेरण लाग रहा है, किस झेरे में फेंकण लाग रहा है। जब तो तन्ने बस अपना फायदा दिख्या, नून तै भी रुपये मिले हैं, नून तै भी टूम मिले हैं। बस कर दो जो करना है। तो इन सब में इसका बेचारी का के कसूर है? इसने तो किम्मे कोनी करया। तेरे लालच में मेरा के कसूर था? मन्ने तो किम्मे कोनी करया था, मन्ने तो किसी चीज का बेरा भी ना था। अरे मन्ने तो नू लागी अक बिचौलिया है, रिश्ता लेके आया है तो अच्छा ही काम करया होगा। उसके आगे पाछे कोई कोन्या, तो बेचारा मजबूरी में पड़ा है, मैं जाके उसका घर स्वर्ग बना दूंगी। पर तन्ने के करया मेरी गेला? के नाम दे राख्या है उड़ै, अक मैं बेची हुई हूँ? शर्म आनी चाहिए थमने। सही कह काजल तू, गलती सारी मेरी ही है। मैं रुपया के लोभ में आ गया और मन्ने तेरा तेरा नहीं, के बेरा कितनी छोरियां की जिंदगी खराब कर दी। तो आज तेरे आगे आ गई ना, आज दिख गई अपनी भाण अपने स्यामी खड़ी। मैं तो मेरे भाई ते पहले ही कहा करती कि छोड़ दे ये काम करवाने, काल ने के बेरा किसकी आए लागेगी, पर यो कदे ना मान्या। एक बात बताऊं राजवीर, बेमाता नै ऊपर तै लेख लिख के भेज राखे हैं। अगर तू मेरी गेला एक बार बुरा करेगा, तो तेरी गेला दो बार होगा। सही कह काजल तू। ऊपर आले के घर में देर है, अंधेर कोन्या। मेरे कर्मां की सजा मन्नै मिल गई अर मन्नै एहसास भी हो गया, मैं कितने गलत काम करया करता। अगर एहसास हो गया ना, तो मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मेरा घर बसवा दे, उसने समझा दे। तू ए समझा सके है, वो म्हारी कोन्या माने। अर उसने उसके रपिये उल्टे दे दे, ताकि मेरे पे जो काळमा लागी थी ना, अक मैं बिकी ओड़ी हूँ, वो हट जावे। तू कहेगा, मैं तेरे पाँव पकड़ लूंगी। चिंता ना करे बेबे तू, मैं उसके भी रुपये दे दूंगा अर थारे भी रुपये दे दूंगा जो मैंने तेरे बाबू पे लिए थे। आज पाछे इसा काम कोनी करूँ मैं। अर माफ कर दियो जी, मेरी भाण का कोई कसूर कोनी इसमें। माफी मांगण की कोई जरूरत ना है जी। आपकै अक्कल लगाण खातर काजल का अर मेरा प्लान था यो, ताकि आगे और छोरियां की जिंदगी खराब ना होवे। अगर तू आज भी सुधर जाओगा ना, तो भी देर कोनी होई है। ठीक है भाई तू। अर मैं आज भी तेरे ते प्यार करूँ हूँ। ठीक करया नीटू जी आपने, म्हारै अक्कल लगा दी, ना तो मेरे कद्दे भी समझ में कोनी आवा। के बेरा कितनी और भाणां की जिंदगी खराब करूँ अर मैं। आ जाओ। राम राम जी। स्टोरी आपने देखी, इसमें हमने के दिखाया, बिचौलिया का धोखा। भाई, अपने बेटा बेटी का रिश्ता करो हो, खूब छानबीन करो, क्योंकि सात पीढ़ी की नीम धरी जा है। अर मन्नै के करया, उस पर विश्वास कर लिया, पाछे बेरा पाट्या वो दारू पीवै, छोरी नै तंग करे है। तो भाई, हम तो यह कहना चाहवां हां, किसे बिचौले भरोसा ना करो। जड़ै भी थमनै दिक्कत लागे ना, उड़ै भाई भरोसा ना करियो, क्योंकि अपनी छोरी का, छोरे का जिंदगी का सवाल है। बाकी स्टोरी थमने देखी, किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। अर भाई, एक और बात कहूँगा मैं तो, ये छोरी जिस गेली शादी करके जावे हैं, उड़ै जाके अगला उसने तंग करे, के अच्छी बात है भाई? उनकी भाण बेटियां ने कोई तंग कोन करे? जिस तरह राजवीर ने करया म्हारे गेली, उस गेली भी इसा होया, उसकी भाण ने उसने धोखा दिया। तो जो आप आड़े करांगे ना, उसकी सजा भी आप नै आड़े ही मिलेगी। किसी के लिए गलत ना करो। स्टोरी देख के किसी लागी बताइयो। जय हरियाणा, जय भारत।